प्रदेश म ये दिनों प्रदेश शासन के मंशा अनुरूप खाद्य विभाग द्वारा सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत वर्तमान म प्रचलित राशन कारड मन के नवीनीकरण अउ ओकर सत्यापन बर 15 ले 29 जुलाई तक ग्राम पंचायत अउ नगरीय निकाय स्तर म राशन कारड नवीनीकरण शिविर के आयोजन करे जात हे, जेमा शहर के संगे संग ग्रामीण क्षेत्र मन म घलो लोगन आवेदन करे बर भारी संख्या म पहुंचत हे। एही कड़ी म तिल्दा नेवरा ब्लॉक के ग्राम पंचायत कोदवा म घलो ए शिविर के आयोजन होवत हे, जिहां ग्रामीण मन आवेदन लेके आवेदन संग मुखिया के दू फोटो, आधार कार्ड अउ बैंक खाता के फोटोकॉपी लगा के आवेदन जमा करत हे। आप मन ल बता देन कि राशन कारड के नवीनीकरण होए के बाद नवा राशन कारड के वितरण 1 ले 8 सितंबर के बीच ग्राम पंचायत अउ नगरीय निकाय के वार्ड मन म आयोजित होवइया राशन कारड वितरण शिविर म करे जाही। में राशन कार्ड नवीनीकरण का कार्यक्रम चल रहा है, जिसमें 306 राशन कार्ड हैं और उसमें से 306 फॉर्म वितरण कर दिया गया है और 200 के लगभग फॉर्म जमा ले।